सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 सितंबर हिंदी दिवस है। आवा सभे कोई हिंदी के मिलके मान बढ़ावा। दुनिया में तीसर सबला बेसी बोले जाए वाला बोली है हिंदी। ये खाली अपन देश में न बाकी दुनिया के कैकन देश में बोलल जाहे। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के 177 दिन बाद भेटायल जमानत। कोर्ट ईडी सीबीआई पर कैला टिप्पणी। मुंबई में अघाड़ी के बीच सीट के लेके हो रहा है खींचतान। भारत 2 दिन में 2 गो मिसाइल के कैला सफल परीक्षण। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरियाणा और जम्मू कश्मीर में करतन चुनावी प्रचार। पोर्ट ब्लेयर के नाम बदल के अब विजयापुरम कर देवल गेल। देश देशांतर मगहिया दलान अपन 174वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। अयोध्या में राम मंदिर के उड़ावे के धमकी देवे वाला भागलपुर से धरायल। अब पुरी के समुद्र तट पर दारू न परोसल जाए। मणिपुर में आज 11 घंटा के ढील कर्फ्यू में देल जाए। जम्मू कश्मीर के किश्तवाड़ में मुठभेड़ में 2 जवान हो गलन शहीद। उत्तर थाईलैंड में बाढ़ से 10 आदमी के मारे जाए के सूचना है। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलका कि रूस और नाटो के बीच जंग हो सके है। अमेरिका पाकिस्तानी मिसाइल कार्यक्रम के समर्थन देवे वाला चीनी कंपनी पर लगैलक बैंड। गया जिला के वजीरगंज में कुइयां में जहर वाला गैस से दम घुटे से 3 युवक के हो गया मौत। गया के मेयर पासवान जाति से हत। मगध मेडिकल कॉलेज के इमरजेंसी बिल्डिंग पर गिरल पेड़, जकरा में 1 आदमी के है मौत के खबर। 900 से बेसी टिकट बेटिकट यात्री से वसूलल गेल 4 लाख के जुर्माना। गुरुआ में 3 गो राजस्व कर्मचारी हत और 3 गो मिलके 16 गो पंचायत के संभाल रहलन है। और अब कुछ खेल के समाचार। 26 बच्छर बाद अफगानिस्तान और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला टेस्ट बिना एको गेंदा फेंकले हो गया खत्म। एशियाई चैंपियन ट्रॉफी में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से होत। बांग्लादेश के साथे टेस्ट खेलेला भारतीय टीम कर रहा है कस के तैयारी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।